ये का है, मॉडर्न इंस्टीट्यूट ऑफ स्किल, हमन ला का है, जो सर हवे वहाँ के, है ना, वो घूम घूम के बताथे कि हाँ, यहाँ जो है सेंटर चलत है, है ना। शेष नारायण साहू जो रहिस ना, वो आत रहिस हमन मन पास कि यहाँ सेंटर चलत रहिस हे, आप मन आओ, यहाँ डाटा एंट्री और ऑफिस असिस्टेंट के कोर्स करो करके। कहाँ के हरे शेष नारायण साहू जी बोलत होते? ये वही जो है काम करत रहिस ओ सर हा, है ना, वही हा। फिर हमर मन पास आइस, फिर वहाँ गेन, फॉर्म वॉर्म सबमिट करेन, फिर 2 महीना जब पढ़ेन ना, फिर वहाँ जो सौरभ सिंह चंदेल है ना, वो हमर डायरेक्टर रहिस हे, वो बोलथे कि तुमन बच्चा हो कि आगे चल के तुमन नौकरी करहू, तो तुम्हर मन के जो डीसी आहे, मोर पास अथॉरिटी है, है ना, वो चीज के मैं करवा के देता हूँ। और ओकर बाद बोलिस हे कि ए सब चीज नहीं बता रहिस कि हमन तुमन ला एग्जाम दिलवाबो कि नहीं दिलवाबो। हमन सोचे हन कि हमर मन के भविष्य साथे करके, तो पूरे जतना झन भी हमर, हाँ, ओकर बाद हमन ला बोले रहिस कि तुहर मन साथ जो है, मतलब, डाटा एंट्री और ऑफिस असिस्टेंट के कोर्स के साथ साथ हम जो है डीसीए के भी कोर्स करवाबो करके। तो वो चीज ला हमन मान गेन। फिर का होइस हे, पैसा लीस हमर मन से। कितना? पैसा कोई कोई, मतलब, कोई 30,000 ले हे, ग्रेजुएशन के भी सर्टिफिकेट देत रहिस हे, तो कोकरे 10,000 ले हे, मतलब कोई ला 18,000, कोई 15, देख देख के जैसे भी है। और अगर हमन नहीं करन, ऐसे बोलन ना, तो का बोले, मतलब जो वहाँ जानकी देवांगन करके मैडम रहिस हे, वो बोल दे कि ऑफर चलत बेटा, ऑफर चलत हे, 8,000 में ऑफर है, 5,000 में ऑफर है करके ना, बोल बोल के सब झन से का है, का बोलथे, डीसीए के सर्टिफिकेट करवाए। फिर का बोले, 15 दिन होए ना, फिर जाके सर्टिफिकेट दे देता। हमन बोलन कि सर, आप मन जो है, का बोलथे, हमर मन से एग्जाम दिलवाए नहीं हो, सर्टिफिकेट कैसे देवत हो करके। तो बोलथे कि नहीं बेटा, मैं तुहर मन के जगह कोई और रखे हूँ एग्जाम दिलवाए बर, वो एग्जाम दिला लेथे, ओला मैं पैसा देता हूँ, ऐसे बोला है। हाँ, फिर हमन बोले, नहीं सर, ये तो गलत है ना, हमन एग्जाम दिलाए नहीं हन तो कैसे? लेकिन नहीं, नहीं बेटा, मैं तो बैठे हूँ, ऐसे करके ना हमर मन के जो विश्वास के साथ ना वो खिलवाड़ करिस हे। तो ये तो वहीं पर प्रमाणित हो गया ना कि वो फर्जी करा थे। हाँ। फिर वो चीज ला हमन बोले भी हन, है ना, वो टाइम भी बोले हन कि सर, ये गलत है करके। फिर बोलथे कि नहीं बेटा, मोर पास अथॉरिटी है करके। का है, वहाँ जो सर पढ़े ना, ओमन भी ओकरे पास से करवाए, तो ओकर मन के का बोले कि जो है गवर्नमेंट हरे करके। तो हमन सोचन कि गवर्नमेंट वाले जब लग गए, तो हमरो मन के ही सही होही, ऐसे सोचन हमन ह। लेकिन का है, फिर हमन ला पता चलिस धीरे धीरे, जब रोजगार कार्यालय गए हन, कोई कोई का बोलथे जॉब बर गिस हे, तब बताथे कि ये जो सर्टिफिकेट है तुहर मन के डीसीए के, वो फर्जी है, पीजीडीसीए के जो सर्टिफिकेट है वो फर्जी है, साथ ही जो ग्रेजुएशन के भी सर्टिफिकेट दे है ना, वो भी फर्जी रहिस हे। और कई कई जो दीदी मन है ना, ओमन ला 30,000, 35,000 सब लूटे गए है, और ओमन ला सर्टिफिकेट भी नहीं दे है अभी तक। बताएंगे भैया, बताएंगे। वो भविष्यवाणी है, वो बोलता है मैं सबको हाथ देख के बता देता हूँ, ऐसा वैसा दुनियादारी। अच्छा। भाई पूरा इमोशनल ब्लैकमेल कर देता था। आप क्या चाहते हैं, क्या होना चाहिए? हम लोग के साथ जो है अच्छे सुनवाई होना चाहिए, या तो हम लोग का वेरीफाइड करवा के दे हम लोग का सर्टिफिकेट, है ना, ओरिजिनल सर्टिफिकेट हम लोग को दिलाए, या तो फिर हम लोग का पैसा वापस करे। और साथ ही जो आगे के आएंगे भविष्य वाले लोग, उनको मतलब ना कहीं जगह नौकरी दे, ना ऐसे किसी के साथ आगे हो। और ये जागरूकता फैलाना भी चाहते हैं कि ऐसा किसी के साथ बहकावे में ना आए कि तुम लोग को इतने दिन में हम सर्टिफिकेट बना के दे रहे हैं, आप जाए सेंटर में, वहाँ प्रॉपर आप पढ़े लिखे, एग्जाम दिलाए, तब सर्टिफिकेट ले।